देव्यै सरस्वत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः। वाग्देव्यै सरस्वत्यै नमः। वाग्देव्यै सरस्वत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः। वाग्देव्यै सरस्वत्यै नमः। वाग्देव्यै सरस्वत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः। वाग्देव्यै सरस्वत्यै नमः। वाग्देव्यै सरस्वत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः। वाग्देव्यै सरस्वत्यै नमः। वाग्देव्यै सरस्वत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः।
ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः सरस्वत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः सरस्वत्यै नमः सरस्वत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः सरस्वत्यै नमः सरस्वत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः सरस्वत्यै नमः सरस्वत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः वाग्देव्यै सरस्वत्यै नमः
सरस्वत्यै नमः। सरस्वत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः। सरस्वत्यै नमः। सरस्वत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः। सरस्वत्यै नमः। सरस्वत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः। सरस्वत्यै नमः। सरस्वत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्देव्यै सरस्वत्यै नमः।